जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल पुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, हमन भी बने बने हन, स्वस्थ हन, मस्त हन। लेकिन संगवारी हो, मैं तो बने हूँ, लेकिन मोर बच्चा थोड़ा ओकर तबीयत खराब है संगवारी हो, वो ह स्वस्थ नहीं है, तो मोला भी अच्छा नहीं लगत है। और जब बच्चा अच्छा नहीं रहा तो माल कहाँ ले अच्छा लगही। लेकिन आज करवा चौथ है संगवारी हो, आप मन ला करवा चौथ के बहुत बहुत ढेर सारा शुभकामनाएं संगवारी हो। तो आज करवा चौथ हरे, तो देखो एदे मैं करवा चौथ पूजा के लिए पूरा रेडी हो चुके हूँ। एदे, एदे, कैसे लगत हूँ तेला कमेंट में जरूर बताओ। साड़ी में एकदम मोला फुग्गा जैसे लगत हे, फूल गए हूँ तैसे कस, काबर कि फर्स्ट टाइम मैं इसने साड़ी पहने हूँ संगवारी हो। तेकर सेती आप मन ला कैसे लगत तेला कमेंट में जरूर बताओ। तो चलो हमन मस्त बढ़िया पूजा के विधि आरंभ करथन, काबर कि अभी मोर बच्चा सोए ना, तो मैं जल्दी से पूजा फर्स्ट कर लेता हूँ। फिर चंदा मामा जैसे ही आही ना, फिर ओकर पूजा करे बर हमन छत में चलबो। तो चलो पूजा फर्स्ट करथन संगवारी हो। संगवारी हो, देखो मैं रेडी हो चुके हूँ। कैसे लगत हूँ तेला कमेंट करके बताहू, अच्छा लगत हूँ कि नहीं तेला। अभी अलवा जलवा तैयार हूँ संगवारी हो। मैं अलवा जलवा नहीं, मैं अतकेच पानी तैयार होता, मैं एकर से ज्यादा तैयार नहीं हूँ। अभी तो मोला चिल्लाते बल्लू जी कि ज्यादा तैयार मत हो, सिंपल मत से इसे, तो मैं इतने पानी हूँ तैयार हूँ। मोला इतने पानी बहुत अच्छा लगता है ना जी। लेना जी, लेना जी। पूजा फर्स्ट में लग गयो मैं, हाँ। तो फिर उतना टाइम माँ ह बाबू ला पकड़े रहिस, तो हमन जल्दी जल्दी से पूजा के तैयारी करे ला धर लेन संगवारी हो, मतलब पूजा करे बर। तो मैं ह जल्दी से करवा अरवा ओदे मढ़ात हूँ मैं ह। और वॉइस रिकॉर्डिंग एकर सेती करत हूँ संगवारी हो, काबर कि ओती बर ना बाहर से बहुत, मतलब मंदिर में, भोलेनाथ के मंदिर में गाना वाना चलत रहिस संगवारी हो, तेकर नाम से ना वॉइस रिकॉर्डिंग करके डालत हूँ, ओवर वॉइस करके। तो वो मस्त बढ़िया। मैं तो उतना ज़्यादा पूजा पाठ के बारे में नहीं जानव, लेकिन जितना जानथव ना उतना करथव संगवारी हो। आप मन ह भी कैसे करथव तेला मस्त बढ़िया बताहू। मैं तो ऐसने कर देथव। तो मस्त बढ़िया जल्दी जल्दी से धीरे धीरे सब ला करे हव पूजा ला। अति बाबू के भी टेंशन रहत रहिस हे, फिर बाबू बेचारा तो माँ करा रहिस हे। मैं दे, मैं गणेश भगवान जी ला चढ़ा हव ओकर वस्त्र। दीदी मन भी आ रहिस हे, पीछे डहार बैठे रहिस, लेकिन अभी नहीं आ रहिस हे, थोड़ा खाना वाना बनात रहिस न मन ह, ऐसे करके। मैं यहाँ गौरी गणेश के पूजा करे हव। फिर गौरी गणेश के पूजा करे के बाद बड़ी की दीदी आ गे, वो भी अपन मोबाइल में वीडियो बनाए ला लग गे संगवारी हो। फिर बोले हव कि आओ ना, तो मन बैठो इसे करके, तो फिर दीदी मन ह भी आए ला धर लीस, मतलब बलाए ल गिस हे ओ दीदी ला। और मैं एती बर अगरबत्ती जलात रहे हव और दीदी ओती बर हुम वाले ला ओदे हुमाही ला धर के आगे, ओमा हुम दहा दीदी, इसे करके बोले हव त पहले मैं आगे ला जिया डरे रहे हव ओमा हुम दे रहे इसे करके, काबर कि पूरा रूम में भर जतिस, शुरू ले रूम में रखे रहितेंव, त फिर अलग से सर्दी पकड़े हे मोला भी, बाबू भी और एकर पापा भी। तेकर नाम से ना जल्दी कन हुम जग ला दे हव। फिर बाहर में ना सब रूम मन ला दिखा के आ जा दीदी करके दीदी ल बोले हव, काबर कि मोला जल्दी से पूजा करना है इसे करके। तो फिर मैं हुम उम देत हव संगवारी हो। देखो मस्त बढ़िया। अउ का बोले जाए, मैं ना अभी रात में बनात हव, मतलब वीडियो ला रात में एडिटिंग करत हव, काबर कि बाबू रात कन भी बहुत परेशान करत हे, सोवत नहीं हे, अउ मोला भी सोवन नहीं देत हे। मतलब कल दिन भर हो गे, अउ ओकर आगू वाले भी दिन भर रात भर, अउ आज फिर रात भर ए दे, अउ दिन भर भी वैसनेच गिस हे संगवारी हो। अरे माँ के हे में ना मैं पूरा वो जो रखा है ना करवा, ओमा माँ के लिए पूरा वो प्रसाद डाले हव। ओला माँ ही ला देल जाथे बोलथे, तो मैं भोग ना, भोग में कुछ भी नहीं बना रहे हव, तो केला सेव मन ला चढ़ा हव और मिठाई लाए रहिस हे तेला चढ़ा हव संगवारी हो। और पूड़ी उड़ी बनाते हव तो मोर बच्चा तो बहुत ज़्यादा परेशान करत रहिस ना करके मैं कुछ नहीं बना हव। तो फिर भगवान ला बोले हव, और मैं सुपारी उपारी के बारे में कुछ नहीं जानत रहे हव, तो सब ला भगवान ऊपर अर्पित कर देव कि मैं कुछ ना नहीं जानत हव भगवान जी, सब ला आप मन स्वीकार करो, ऐसे करके सब ला भगवान के ऊपर छोड़ देव और चढ़ा देव मैं हा। अउ एदे भगवान जी ला ओकर पूरा सवांगा, साड़ी वाड़ी, चूड़ी, मेहंदी, महू, सब चीज़ हवय थाली में। तो फिर एह ना माँ के लिए हरे, अउ ओती बर जो माढ़े ना लोटा के जस्ट बगल में हमर, ओ हरे भगवान जी के लिए। तो फिर मस्त बढ़िया अच्छा से करे हन संगवारी हो। ओती बर दीदी बैठे, तेला भैया चिल्लात रहिस, उसने बैठ के बनाथे वीडियो करके, काबर कि आगूच में बैठ के रहिस हो तेकर नाम से। फिर एदे मोर पूजा उजा पूरा संपन्न हो गे, मस्त बढ़िया से पूजा करे हों, मतलब आरती वारती नहीं करे हों अभी, मतलब वो जो भी पूजा करे हों ना, ओकर लिए आरती करे हों। अभी मेन आरती बचे हे, अभी मैं कहानी सुनना हेवय, ओमा के व्रत कथा, वो भी नहीं सुने हों, काबर कि बल्लू जी अभी ना बाहर में रहिस हेवय नीचे में, तो ओला बुला हों, तो फिर ओ आइस हे। तेकर बाद एदे दीदी भी आगे पूजा उजा करे बर। हमन ना तीनों देरानी जेठानी हर साल बैठ के ऊपर छत में करथन संगवारी हो, लेकिन ना ए दरी बहुत ज़्यादा ठंडा हेवय करके ना माँ बोलिस हे कि ऊपर में मत करो, बहुत ज़्यादा ठंडा है, सर्दी वर्दी भी पकड़ लिही ऐसे करके। तो फिर मैं हा नीचे में ही ये बार अपन रूम में ही करे हों संगवारी हो, ऊपर में नहीं गे हों, सिर्फ पूजा बस करे बर ऊपर में गे हों। तो ये हरे हमर पुस्तक, और पुस्तक के भी मैं पूजा कर लेंव, काबर कि ओमा भी करवा माता बने हे, तो ओकर भी पूजा करना और सिंदूर लगाना तो बनथे, तो ओकरे भी पूजा कर लेंव मैं हा। मोला उतना ज़्यादा एकर विधि पता नहीं है संगवारी हो, जैसे भी मैं घर में देखे मोर भाभी मन करथे ना, वैसने मैं भी कर लेंव। मैं ज़्यादा ना नहीं जानों एकर बारे में। तो फिर ओदे मैं पाँव पर के पकड़ लेंव, फिर ऐसे बल्लू जी ला बलाइस हे, फिर ओ आइस हे, अउ एदे हमन हा पूजा में बैठ गए। तो देखो बड़की दीदी, मंझली दीदी, तानू बेटी, एकर चाचा पढ़ पढ़ के सुनात हे, मतलब बल्लू जी हा। तो हमन हा कहानी सुनत हन संगवारी हो। तो हमन ह तो सुनबेच करत हन। तो संगवारी हो, आप मन भी करवा माता व्रत कथा के कहानी कथा आप मन भी सुन लो, आप मन भी आनंद लो संगवारी हो। तो एमा मैं ह अपन वॉइस रिकॉर्डिंग नहीं करत हूँ, तो बल्लू जी पढ़त हे, ओला आप मन ह भी सुन सकत हव। करवा लेकर आता हूँ। थोड़ी देर बाद नाग ससुराल पहुंचा। ससुराल वाले इतना सामान देखकर चकित हो गए। सास भी प्रसन्न हो गई। सास ने प्रसन्न मन से छोटी बहू को नाग देवता के साथ भेज दिया। नाग देवता ने छोटी बहू को अपना साथ उठाकर देखा तो हजारों छोटे छोटे सांप के बच्चे इधर उधर रेंगने लगे। उसने जल्दी ही नाग से क्षमा कर दिया। जब छोटी ने ससुराल जाने की इच्छा की तो उसे धन रत्न आदि देकर विदा किया। छोटी के ससुराल में अब उनकी बड़ी इज्जत होने लगी। जिस सांप की पूंछ कटी थी, उसे सभी बंडा कहकर तंग करते। एक दिन उसने अपनी माँ से पूछा कि मेरी पूंछ कैसे कटी है? माँ ने कहा कि छोटी बहू ने नांद उठाते और जल्दी में रखने में ही तुम्हारी पूंछ कटी है। वह बोली कि मैं छोटी से बदला लूंगा। माँ के बहुत समझाने पर भी वह सोचने लगा। वह छोटी बहू और उसकी सास के किसी तुमने अपने पति की रक्षा की, वैसे सबके पतियों की रक्षा करना। पिता महादेव, पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश करे सेवा। लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश लाज रखो शंभु सुत वाली। दीनन की लाज रखो शंभु सुत वाली। कामना को पूरा करो जग बलिहारी। कामना को पूरा करो जग बलिहारी। बोलो गणेश भगवान की जय। शंकर भगवान की। बोलो शंकर भगवान की जय। तो संगवारी हो, महाप्रभु गणपति महाराज के आरती संपन्न हो चुके, तो अब चलो चलथन कहाँ, भोले बाबा जी के आरती भजन में। हर हर महादेव, काशी विश्वनाथ शंभू की जय। जय शिव ओंकारा, जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु ओम सदा शिव अर्धांगी धारा, ओम जय शिव ओंकारा। एकानन चतुरानन पंचानन राजे, प्रभु पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन, हंसानन गरुड़ासन, वृषवाहन साजे, ओम जय शिव ओंकारा। दो भुज चार चतुर्भुज शिव ओंकारा। कर में श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता, प्रभु चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता, जग करता जग हरता, जग पालन करता, ओम जय शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका, ओ प्रभु जानत अविवेका। प्राण अक्षर विघ्न सभी नासे, ओम जय करवा मैया। करवा मैया की आरती व्रत कर जो गावे, ओ मैया व्रत कर जो गावे, व्रत उनका हो पूरन, व्रत उनका की। दीदी भी आरती करे ला लग गे, आरती मैं भी करूँ करके, तो दीदी ल बोलेंव, तहूँ आरती कर ले दीदी करके, तो दीदी भी पूजा उजा करत हे संगवारी हो। संगवारी हो, पूजा पाठ पूरा हो चुके हे भाई हमर मन के, मस्त बढ़िया से होइस हे, अच्छा से करे हन पूजा पाठ संगवारी हो। अब बाबू ह बहुत रोत रहिस हे, बहुत ज्यादा बेचारा ना, भूख भी लगत हे संगवारी हो, ओकर पेट नहीं भरत हे फिर। अउ ना सुई लगे करके बुखार के मारे अब्बड़ेच रोवत हे। अउ अभी सेकाई वेकाई करिस ना माँ, तेकर बाद सो गे हे भाई। अउ सोए ते हा उठात हन, तभो नहीं उठत, पिए बर अब्बड़ उठात हन। ये तो ओकर पापा उठात। उठ जा बेटा, बाबू। ऐसे तरीका संगवारी हो, जब इसने हमन ह सुतावन एला एकदम प्यार से सुतही करके जब काम रहिथे ना, त सुते नहीं ना, इतना बार बार उठथे ना दीदी, ऐसे उठाथन एला त, ये मतलब सुताथन त सोई रहिथे। हाँ। अब देखा था सभी। कतका ये नाटकबाज हो गे अब। काम के बेर रोही, अब बिना काम के बेर ठेलहा बैठा नहीं देख ना, हाथ दे। हाथ दे। देख। ये तइसने बिल्कुल नहीं रहे ना, वो ओढ़ के ला सुतान त सुते। तइसने रहिस हे। दादू। उठा दीदी, ये पी बेटा, बेटा। पी ले ना, थोड़ा गरम रहिस, पता है दीदी, एकर बुखार उखार उतरिस होही ना, ठीक लगिस होही काय ना। इतना पूरा एकदम अच्छा हो गया। तब्बे सुता दीदी, हाँ, और बुखार भी रहिस ना। रात भर सुते नहीं, सुती आज या, मोर लइका दिन भर रोई चिरी रोइच में। माता राम चिल्लाथे बहिनी, कतका में पीस हे अउ कतका काय कहते हैं, पाट रेस का हाथ हे ले, कतका में। मच्छर दीदी, मच्छर। तो संगवारी हो, ए दे बाबू बेटा, हाँ, सब झन अब्बड़ मया करथे एला, छोटे कहिके सबके सब मया करही, सबके सब मया करही, तो मुड़ी में चढ़ही बड़े बाढ़ही तो। सबके बाबू बेटा अइसे, बाबू बेटा अइसे। ओ दत्ती बड़ा किथे ओकर भाई हे, ओ दे भैया। हाँ बेटा, हाँ बेटा। ना बाबा, चल, चल, किसी नहीं करे ज्यादा। चल, चल भात खा, चल। कैसे हो गए हो? तो संगवारी हो, अब चंदा मामा के इंतजार हे, पता नहीं कतना टाइम निकलही, तो अभी तो कोई हे नहीं दिखा, तो करके निकलही धन नहीं। उठो, उठो, दादू। हाँ, तहूँ जाबे देखे बर। उठो, उठो बेटू, उठो, भातू खाएगा। तो संगवारी हो, अब इंतजार हे सिर्फ चंदा मामा के। तो अब चलो वेट करथन, कतना टाइम निकलथे चंदा मामा तेकर संगवारी हो। ए दादा रे। संगवारी हो, मैं आ गेंव अब छत में। अब चंदा मामा ला देखेंव तो आ गे रहिस हे, मतलब सब झन बलाइस हे कि चंदा मामा आ गे, आप पूजा कर ले जल्दी से करके। तो फिर मैं चंदा मामा के पूजा करे ला धर लेंव संगवारी हो। ओ दे, देखो मस्त बढ़िया चंदा मामा ला मैं ह जो वस्त्र दे हंव, फूल चढ़ा हंव, मिठाई दे हंव, अउ हूम बत्ती करे हंव संगवारी हो। तो मस्त बढ़िया मैं पूजा पाठ करत रहे हंव अपन। अउ एती बर ना वॉइस रिकॉर्डिंग एकर सेती करत हंव, काबर कि भैया ना पूरा वीडियो ल बनाए हे, तानू भैया मिलके। अउ का बोलथे ना, ए बारी छत म हमन लाइट नहीं लगाए रहे हन ना, त पूरा अंधेरा अंधेरा ना दिखत हे। अउ बहुत झन मन सब अपन अपन छत में लगाए रहिस, अउ बल्लू जी ना एकदम शाम को आइस ना, तो लाइट वाइट जल्दी से नहीं लगा पाइस हे संगवारी हो, तेकर नाम से फिर मैं ओकर बाद अपन बल्लू जी के पूजा करे हंव। ओकर पूजा करे के बाद मस्त बढ़िया हो टीका करत हंव। ओदे लाइट ह चंदा मामा जइसे दिखत हे, लेकिन नो हे, ओहा लाइट हरे ओहा। तो फिर धीरे धीरे से पूजा करे हों, फिर चंदा मामा ला अर्घ दे हों संगवारी हो। देखो मस्त बढ़िया, ये दिन ना एकदम बहुत अच्छा लगथे, बहुत ज़्यादा मोला ये व्रत रखे में ना बहुत अच्छा लगथे, बहुत ज़्यादा अच्छा लगथे। अब गिफ्ट देथे तेकर सेती हरे, ऐसे करके नहीं भाई, मोला बहुत ही अच्छा लगथे। मोला गिफ्ट दे चाहे मत दे, मोला ये वाला व्रत रखना बहुत ज़्यादा पसंद है। कुंवारी रहा भाभी मन ला देखों ना तो मोला बहुत इच्छा हो। तो फिर देखो चंदा मामा ला देखे के बाद मैं अपन पति देव ला देखे हों। चंदा मामा। फिर ओकर बाद ओ मोला पानी पियाइसे। एकदम गला सुखा गे रिहिस संगवारी हो पानी में, काबर कि मैं बहुत ज़्यादा पानी पीथों। और एदे मिठाई खिलाइसे, तो फिर मैं भी छोटे से खिला देंव, ते भी खा ले ऐसे करके। तो मोला पसंद नहीं है, मैं नहीं खाऊँ, ऐसे करत रहिसे। मोर पसंद के लाए रहिस तेकर नाम से। तो फिर मैं हा प्रणाम करे हों बल्लू जी ला। आशीर्वाद। और ये दे, ओकरो लेवत हे हमर यहाँ गौटनिन जी के। ते चंदा ल देखेस वो? ए, बहुरिया, ए चंदा ल देखिस हे? संगवारी हो, बाबू रोवत हे कि मैं दौड़त छत से आए हों पूजा करके और देखे हों नीचे आके त मोर बाबू बेटा तो कई खेलत रहिसे एकदम उचक उचक के। तो फिर मैं गाना गाए ला धर ले हों, इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, खाबो कई तिनको से चल बनाए आशियाना। इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, खाबो के तिनको से चल। तो फाइनली मोर पूजा पाठ हो गया। आज इधर ही चंदा मामा हा एकदम 8:30 बजे हरे ना जी? 9 बजे। 9 बजे। पूरा कॉपीराइट बता दिस। तो संगवारी हो, हमर करवा चौथ के पूजा हो गई संपन्न। मस्त बढ़िया पूजा पाठ करे हन मैया के। फिर ऊपर में जाके करवा चौथ चंदा मामा के पूजा करके, बल्लू जी के पूजा करके अपन व्रत तोड़े हन संगवारी हो। तो मस्त बढ़िया पूजा पाठ अच्छा से होइस हे। ए बारी ज़्यादा वेट करिस नहीं है चंदा मामा, एकदम जल्दी से आ गे मस्त 9 बजे। काबर कि मोर बेटी भी एकदम, मतलब मोर बच्चा एकदम भुखा गे रहिस हे। अभी केलू केलू करत हे दे ना बेटू। हाँ, तो फिर मस्त बढ़िया, बहुत अच्छा लगिस संगवारी हो। तो ये वाला वीडियो यहीं तक रखते हैं संगवारी हो। ये वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। अगर अच्छा लगिस होही तो लाइक शेयर, और मोर चैनल में नया आए हो तो जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलते हैं हम नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो।